जब ले तोला देखेंव सविता, तोर बर लगे हे बानी वो, तोर बर लगे हे बानी ना। मोला कहिथे अमृत दास गोरी, तोर बर लगे हे बानी वो। मोला कहिथे अमृत दास गोरी, तोर बर लगे हे बानी वो। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा हो। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच लेके आवत रहिथन, उखर मन के बारे में आप मन ला बिल्कुल जानकारी उपलब्ध करात रहिथन कलाकार मन से जो है गोठ बात करके। तो हमर छत्तीसगढ़ के यदि हमन बात करन, जो आप मन ह काफ़ी वो गीत ला सुने हो, दिल्लगी में लग गे दिल, जो एल्बम के लगभग आठ गीत रिहिस हे, आठ गीत में लगभग आठ गीत पूरा सुपरहिट रिहिस हे। ओमे के जो है, वो एल्बम के जो है, तीन गीत ला एमन गाए रिहिस हे। यदि हमन बात करन वो एल्बम के, तो उखर मन के जो आवाज़ में हमन ला सुग्घर सुग्घर गीत सुने बर मिले रिहिस हे। वो दौर में कैसेट के ज़माना रिहिस हे, काफ़ी सुपरहिट होइस हे उखर मन के गीत ह। हमन बात करत हन संगवारी हो अमृत दास जी के, अउ हमर बीच में बैठे हे अमृत दास जी ह, जो बहुत सुग्घर गायक हे ये क्षेत्र के। अगर बात करन छुईखदान ब्लॉक में, अउ छुईखदान ब्लॉक के अलावा पूरा छत्तीसगढ़ में जो है इखर मन के गीत संगीत ह गूंजे हे। तो संगवारी हो, उखर मन से हमन गोठ बात करबो अउ जाने के प्रयास करबो कि इखर मन के जो संगीत के यात्रा के शुरुआत कैसे होइस, कैसे ये कला संगीत के क्षेत्र में कदम रखिस हे, विस्तार से जानबो। बिल्कुल आप मन बने रहो। तो अमृत दास जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। नमस्कार। जी, हमर दर्शक मन ह ये जाने के इच्छा सबसे पहली रथे उखर मन के बीच में कि जोन कलाकार ला हमन देखत हन, सुनत हन, उखर मन के रहना कहाँ होथे, कहाँ तक पढ़ाई होहे, इसे करके। तो आप मन अभी, हालांकि आप मन अपन गीत संगीत में जो जिक्र करे हो लंझे टोला के, तो फिर भी आप मन एक बार अउ पुनः बता देते हो, ओखर बाद पढ़ाई लिखाई अउ आप मन के रहना कहाँ होथे अभी? अभी हम मन तो लंझिया टोला में रहिथन गाँव में, अउ यहीं से पले बढ़े हन, यहीं से बचपना हमर गुजरे हे, अउ अभी तक यहीं से हवन, यहींच पे, अउ कहीं नहीं रहन हमन ह, कहीं शहर नगर में तो हमर घरे नहीं है। जी। हाँ, तो लंझिया टोला में ही रहिथन हम मन ह। पढ़ाई लिखाई आप मन के कहाँ तक होए? अब पढ़े लिखे त में है नहीं हूँ, बिल्कुल अंगूठा छाप हूँ। अच्छा। हाँ। जी। पढ़े हूँ थोड़ बहुत, पाँचवीं पढ़े हूँ, नाम बस ला लिख लेत हूँ, वो नहीं के समान है। लेकिन अगर पढ़ के मोला ना ऐसे एदे लिखा है का चीज, ऐसे कि मैं जानबे नहीं करूँ, पढ़ेच नहीं हूँ मैं, मान के चल, ऐसे हूँ। जी। हाँ। आप मन ह भले ज़्यादा नहीं पढ़े हो, लेकिन गीत संगीत के लाइन में बहुत सुघर सुघर गीत लिखे हो, सुघर सुघर गीत गाए हो भैया आप मन ह। तो सबले पहले आप मन ये बताते हो हमर दर्शक मन ला कि ये संगीत के सफर कैसे आप मन के इच्छा होइस कि महू गीत गाते हो? ऐसे टाइप के बचपन में आप मन के यदि बात करें तो कैसे टाइप के शुरुआत होए रहिस हे? अब वो का है, बचपना के बात ये है कि हम मन शुरू शुरू में पंथी पार्टी में जावत रहेन। जी। तो पंथी पार्टी में जात रहेन तो वही एक दू ठन गीत गात रहेन। तो कहा है कि अच्छा है आवाज़ ह, पब्लिक मन कहा है कि अच्छा है आवाज़ ह, कि पंथी पार्टी में जावन त सुने गाना मन ला त, तो अच्छा है, ऐसे कि बोले त हमू मन ला मतलब आशा लगिस कि गाए जाए ऐसे करके। जी। तो कार्यक्रम खोलेन अपन मन ह, कार्यक्रम खोलेन तो मेन में मोला मिलिस मोर पत्नी सविता जी ह। जी। ओकरे से मैं सीखे हूँ, वही मोर गुरु ए। अउ ओकरे लय रस्सा से मैं धर के मैं सीखे हूँ कि कलाकारी का होथे तेन ला। कलाकारी ला तो जानत रहेंव, लेकिन ये गीत संगीत के ये जो हे रिहिस, ओला नहीं जानत रहेंव मैं ह। जी, जी। हाँ, तो ओकरे से सीखे हूँ मैं ह, ओकरे से सीख मिलिस मोला। जी, जी। कहीं ना कहीं आपके जो है पत्नी जी के आए के बाद आप मन ला अउ कला के क्षेत्र में निखार आइस हे और बहुत कुछ जाने सुने बर मिलिस आप मन ला। हाँ। जी, जी। मोला याद आथे अमृत दास जी, आप मन के वो कैसेट के जो दौर रहिस हे, बहुत सुपर हिट होइस आप मन के वो गीत ह। हाँ। दिल्लगी में लग गे दिल के जो एल्बम निकले रहिस हे, तो ओखर बारे में आप मन जिक्र करो कि कैसे टाइप के वो जो एल्बम ला आप मन ह तैयार करे रहो, कैसे टाइप के रिकॉर्डिंग होइस, कहाँ के रिकॉर्डिंग हो रहिस, ओला विस्तार से हमर दर्शक मन ला बताते हो। अब वो का है, हम मन ह सोचेन कि अब बहुत दिन तो कार्यक्रम ला खोले होगे, अब ऐसे में दर्शक कैसे जानही, ऐसे सोचेन तो सोचेन सब कोई कि चलो एल्बम निकालथन। तो एल्बम निकाले बर गेन अपन अपन पैसा लगा के। जी। अब वो समय तो का है, पैसा कोई डहान लावक नहीं रहिस हे, कोनो कुछ भी कर, काहीं ल बेच, कोनो काहीं कर, ऐसे करके एल्बम बनाएन। अउ वो भी बहुत पहिली के एल्बम के बात है, जे समय ऐसे रहिस हे कि वो एल्बम में पहिली जमाना के एल्बम कैसेट के ऑडियो के जमाना रहिस हे, तो 50,000 रुपया ओ कैसेट के लगे, ते जमाना के बात रहिस हे। अउ कई बार लगेन रायपुर, पता करेन कौन सी स्टूडियो अच्छा है, अइसे कहिके हमन ला लगिस सार्थक स्टूडियो बढ़िया है, अइसे कहिके सुनेन त, तो वहाँ से हमन रिकॉर्डिंग कराए हन। अउ बोलिस कि अपन मन सोचे रहेन कि अपन नाम वाले गाना ल देंगे, दिल्लगी म लग गे दिल ल देबो, अइसे कहिके सोचे रहेन, अउ दे हन ओला। जी, जी। हाँ। तो बिल्कुल ओमे के आप मन के दोनों झन के, आपके अउ सविता जी के स्वर में हमन ला गीत सुने बर मिले रहिस हे। हाँ, हाँ। जब ले तोला देखे हों, अइसे करके जो गीत रहिस हे, हाँ। सुपर डुपर हिट, आज भी हमन सुनथन वो गीत ला। तो आज स्वयं आप बैठे हो भैया, दू लाइन हमर दर्शक मन से पेश कर देते हो तो बढ़िया आनंद हो जातिस ओमन। हाँ, बिल्कुल भाई। जब ले तोला देखेंव सविता, तोर बर लगे हे बानी वो, तोर बर लगे हे बानी ना। मोला कहिथे अमृतदास गोरी, तोर बर लगे हे बानी वो। मोला कहिथे अमृतदास गोरी, तोर बर लगे हे बानी वो। जब ले तोला देखेंव सविता। क्या बात है, वाकई में भैया बहुत ही, ये जो गीत है ना, ऐसे लगथे कि अउ सुनते रहो, सुनते रहो। हालांकि ये गीत संगीत में आप मन के नाम के जिक्र होए है, लेकिन दर्शक मन अपार मया दुलार दे है वो गीत ला। अब आज भी चलथे, ऐसे बात नहीं है। एखर संगीत के अगर बात करूँ तो संगीत भी जबरदस्त तरीका से बने रहिस हे। हाँ। ये एल्बम के जितना भी गीत है, बहुत सुघर बने रहिस हे संगीत ह। एकर संगीत ला मास्टर मन ह कम से कम 2 से 3 दिन लगे हे। ए मतलब 2 दिन तो अपन बनाते लगे हे संगीत ला, अउ बना के पूरा एक एक ठन सुना हन वहाँ। जी। ओकर बाद में अपन खुद के बनाए हुए संगीत हे, अउ खुद के रचना करे वाले गीत ए ह, अउ सुना के ओला बता हन, ऐसे बजही, ऐसे हे होही, ऐसे करके स्टूडियो में, तो मतलब अपन मन ह ओला सेटिंग करवा हन उहाँ। जी, जी। तब अच्छा लगिस हम मन ला। जी, जी। हाँ। और बिल्कुल हिट, सुपर हिट। हाँ, सुपर हिट होइस हे एल्बम हमर दिल लगी म लग गे दिल। हाँ, फर्स्ट एल्बम रहिस हे, सुपर हिट हो गे। हाँ। जी, जी। एखर पहली वो आप मन के एल्बम ऐसे नहीं निकले रहिस रिकॉर्डिंग कहे जाए तो? नहीं, ओकर पहली नहीं निकले रहिस अपन मन के एल्बम। जी, जी। हाँ। आप मन ला, जैसे हमन बात करन, दौर रहिस कैसेट के जमाना में, कैसे टाइप के कहे जाए तो नवा रहे हो आप मन ह, एक तरह से कहे जाए तो। हाँ। कैसे टाइप के वो माध्यम बनिस आप मन ला, रिकॉर्डिंग होना चाहिए, काखर माध्यम से आप मन गए हो, यदि बात करन? और वो दौर में उतना ज़्यादा, दौर जो है, अभी तो सोशल मीडिया के दौर है, बड़े-बड़े आसानी से सब चीज़ हो जाथे। कैसे संघर्ष करे वो समय, बात करन तो? वो का है, अब सब ल देखन, सबके एल्बम, पीछे कार्यक्रम खोले रही, तिकरो मन के एल्बम निकल गे रहिस हे, हमर मन के कोई एल्बम नहीं निकले रहिस हे। हम मन सोचेन कि एल्बम बनाए जाए, गीत संगीत तो बहुत अच्छा है, जब एल्बम बनाबो तब हम पब्लिक ह सुनही, तब हमर कार्यक्रम लगही, तब हमू मन ल ठीक लगही। जी। ऐसे टाइप में हम मन सोचेन कि का एल्बम बनाए जाए, ओकर सेती अपन मन पैसा कौड़ी के व्यवस्था करेन, ओकर बाद एल्बम बनाएन। तो एल्बम बनाएन, गीत संगीत ल सुनेन, तो पब्लिक भी पसंद करिस हम मन ला, दर्शक मन ह। जी। अउ सब पसंद करिस, गांव के आदमी मन भी कहाय कि हाव, नाम रोशन हो गे लंझिया टोला के, छोइकदान लंझिया टोला ल कोई नहीं जानत रहिस हे, ओला सब तुंहरे माध्यम से जानिस हे, ऐसे कहिके ओमन बताइस हे, त हमू मन ला आनंद लगिस थोड़ा से। हाँ। आपो मन ला गर्व महसूस होत होही कि हमर गीत संगीत के माध्यम से आज ये इलाका ला लो है, छत्तीसगढ़ भर के लोगन मन ह जानिस ऐसे टाइप के। हाँ। कहीं ना कहीं तो भैया, ये गीत के अगर बात करन, जैसे अपन तो गीत गाथव जो कहीं ना कहीं ये भी लगथे कि ये इतना सुघर गीत है, गायक मन ह तो गावत हे, तो ये इतना सुघर गीत लिखे कोन होही, ऐसे करके घलो इच्छा होथे जाने के दर्शक मन के। तो ये सब गीत ला जैसे आप मन गाए हो, तेला स्वयं के आप मन के रचना है कि अन्य कोई साथी मन दे रहिस हे? नहीं, एला कोई साथी मन नहीं दे, ये हमर खुद के रचना है, दोनों के रचना है, मोर सविता जी के, अउ वो लिखे रहिस हे, अउ मैं हा, मतलब, हम गुनगुना के अगर कोई मेर वो भुला जाए तो मैं बताऊँ, मैं भुला जाऊँ तो वो बताए, अउ वो खुद लिखथे, मोला तो लिखे ल नहीं आए, ना मैं पढ़े भी नहीं हूँ, अउ वो खुद मोला गुनगुना के पढ़ के बताए मोला लिखे के बाद में गीत ला, तब मैं ह ना एक बार गुनगुनातिस तो बाकी मैं समझ जाता हूँ, ऐसे रहिस ओहा। जी, जी। हाँ। अभी तक आप मन ह लगभग, मतलब, के ठन गाना गा चुके हो, लगभग अनुमानित? अब वो गाना के तो याद नहीं, बहुत सारा गाना हो गए। जी। अब का हे, बहुत सारा एल्बम भी बन गे हे। तो अब अतेक तो याद नहीं है, तभो कहे जाए तो मान के चल 50-60 ठन से ऊपरे हो गए हे अपन मन ला, मतलब फेमस गीत ह। जी, जी। हालांकि बाकी गीत मन फेमस नहीं होए, वो बात ला नहीं कहँव मैं ह, लेकिन फेमस गीत मन, अपन हिट गीत मन ओकर से ऊपर हो गए, ऐसे हे। जी, जी। भांठा कछार मा। भांठा कछार। कछार मा गीत आए रहिस आप मन के, ओहू बढ़िया चलिस हे गीत ह। भांठा कछार मा वो बहुत अच्छा गीत रहिस हे, अउ बहुत अच्छा ओकर संगीत भी बने रहिस हे। जी। अउ स्टूडियो वाले भाई मन ह ओला मिलजुल के बनाए रहिस, बहुत मेहनत करे रहिस वो गीत में कि ये गीत ला ऐसे ढंग के बनाए जाए, एकर संगीत ला तो मजा आही ऐसे कहिके, बहुत अच्छा लगिस। अउ दर्शक भाई मन भी बहुत सुनिस वो गीत ला, जी। अउ बहुत अच्छा लगिस वो ह। दो लाइन हमर दर्शक मन से बिल्कुल वो गीत के वो। भांठा कछार मा कौहा रवार मा, भांठा कछार मा कौहा रवार मा, आबे आबे, आबे आबे रे मोर मैना, खड़े रहूं नरवा के पार मा, आबे आबे रे मोर मैना, खड़े रहूं नरवा के पार मा। वाकई में भैया, मैं तो बीच बीच में आप मन के गीत ला निश्चित रूप से सुनत रहिथंव। वाकई में जब जब भी सुनबे तो एक बार में मन भरे नहीं, अउ बार बार सुने के मन करथे। जैसे आप मन के एक एल्बम आप मन के हिट होइस हे, ओखर पहले आप मन कार्यक्रम दे बर जाओ, हाँ। गाँव गाँव में। अब हिट होए के बाद जब कार्यक्रम दे बर गए, कैसे टाइप के परिवर्तन नजर आइस आप मन ला, अंतर कैसे लगिस, दर्शक मन के कैसे टाइप के रिस्पॉन्स मिले? का है कि अपन मन के एल्बम जब बनिस, निकलिस ना, तो हमन ला ऐसे लगिस कि हम मन खुद एक नेता अन, के नेता के समान हन। पब्लिक मन अतना चाहे हमर मन ला एक झलक देखे बर तरसत रहे पब्लिक मन ह। तो ऐसे लगे कि दिल में आनंद लगे कि हम मन वाजिब में बहुत अच्छा काम करे हन, बहुत अच्छा काम करे हन, जो पब्लिक के बीच में उकर दिल में हवन हमन दर्शक के, जी। हमन ला पसंद करथे, दर्शक हमू मन ला पसंद आथे। दर्शक बिना हम मन नहीं रहन, दर्शक हमर बिना नहीं रहय, ऐसे हे हमर मन के हे। तो वहाँ से आप मन के कहीं ना कहीं लाइफ में बहुत कुछ आप मन ला देखे बर मिलिस, परिवर्तन नजर आइस हे। हाँ। और अभी तक आप मन ह जैसे मंचीय कार्यक्रम दे बर जाथव लगातार, कहाँ कहाँ, अगर मुख्य रूप से अगर छत्तीसगढ़ के बाहर बात करें तो कहाँ कहाँ गए हो आप मन? अब छत्तीसगढ़ के बाहर के हो तो अपन मन तो सबसे ज़्यादा कार्यक्रम एमपी, महाराष्ट्र, जी। एमपी महाराष्ट्र में पूरा कार्यक्रम दे हन अपन मन। अउ अपन छत्तीसगढ़ के कोई भी ओंटा कोंटा नहीं बचे। बाहर तो नहीं गेन विदेश, जी। लेकिन अपन एमपी महाराष्ट्र तक गे हन, अपन भारते देश में रहेन, अउ अपन छत्तीसगढ़ के कोई भी ओंटा कोंटा में कार्यक्रम दे हन, कोई जगह नहीं छूटे। जी। हाँ। सबसे व्यस्तता कदे समय में रथे आप मन के? वो तो हमर मन के कार्यक्रम ऐसे रहय, जो गणेश पक्ष से चालू हो जाए कार्यक्रम ह। जी। कोई कार्यक्रम नहीं चले होही गणेश पक्ष से, गणेश पक्ष से कार्यक्रम चालू हो जाए, ते पूरा जब तक पूरा सीजन, मेला मंडई सब निपटत, पूरा सीजन खत्म हो जाए, लास्ट हो जाए, ओकर बावजूद भी शादी बर बिहाव में भी देत रहेन अपन मन कार्यक्रम। जी, जी। हाँ, छूट मूट 12 महीना भी चलत रहिस हे, लगातार कार्यक्रम चलते रहिस हमर मन के। जी। चलथे अउ चलत हे। निश्चित रूप से आप मन के गीत संगीत में वो जो बात हे, तेखर सेती आज छत्तीसगढ़ के जनता मन आप मन ला पसंद करथे अउ आपके गीत ला पसंद करथे। निश्चित रूप से इतना अकन गीत गाए हो भैया आप मन ह, आपो मन के ऐसे कुछ एक राहत होही मन में, जब खाली पीली समय में आप मन के पसंदीदा गीत ला गुनगुनात हो, तो कोई आप मन के एक आध ठो पसंदीदा गीत होही, जोन आप मन के दिल के करीब होही एकदम, दर्शक मन ला आप मन जिक्र करना चाहो? अब पसंदीदा गीत है, जबरदस्त गीत बना हन अपन मन ह। एक गीत हे, नया गीत हे, वो एल्बम नहीं बने, एल्बम बनाए बर जाबो ऐसे सोचे हन। जबरदस्त गीत हे अउ दोनों कोई बना हन वो गीत ला। वो गीत के गुनगुना के बतात हूँ दो लाइन। जी। जियत हवं सविता तोरे प्यार मा वो, तहूँ जी जाबे ओ रानी, मोरे माया अउ दुलार मा। जियत हवं सविता तोरे प्यार मा, प्यार मा, प्यार मा वो, तहूँ जी जाबे ओ रानी, मोरे माया अउ दुलार, तहूँ जी जाबे ओ रानी, मोरे माया अउ दुलार म। बहुत सुघर भैया, वाकई में। भैया, अभी तो अउ आप मन ह कलाकारी के अलावा अउ गाँव में, घर में रह के अउ का काम बूता करथव? अब का हे, हमर तो ज़्यादा जमीन जगह है नहीं, बहुत गरीब आदमी हन हमन ह, रोजी मंजूरी करके अपन गुजर करत हन। हाँ, खेत खार भी नहीं है, बहुत कम हे, वो थोड़ बहुत हे, वो नहीं के समान हे, समझ जाओ। अउ गरीब आदमी हन, अउ बस रोजी मंजूरी करथन, अउ कुछ नहीं, ऐसे हे, बेरोजगार हन। तो कहीं ना कहीं आप मन ला एक तरह से कहे जाए तो कला के माध्यम से ही आप मन थोड़ा बहुत आप मन के आजीविका के जो स्रोत हे तेन ह चलत हे, अउ थोड़ा बहुत अउ रोजी मजूरी ऐसे टाइप के। हाँ, अब का है भैया, ये साल तो पूरा बैठ गए हन, कोरोना ह खा दिस कार्यक्रम ला हमर मन के। दो तीन ठन लगे रहिस हे, वो कार्यक्रम हमर फेल भी हो गए। हम मन केहेन अब कोरोना के सेती हमर कार्यक्रम अभी चल ही नहीं सके, ओकर से अच्छा ध्याने देना ही बेकार है, इसी कि अभी ध्याने नहीं देन। अउ दो तीन जगह के अब आ हे, देखो ये महीना में कार्यक्रम के लिए, अब हो सकथे ये कार्यक्रम देबो भी ये महीना में, ऐसे है। बिल्कुल। हाँ। भैया, जात जात हमर दर्शक मन ला, हमर मोर मितान चैनल के देखइया दर्शक मन ला, आप मन के चाहने वाला ला, जो आप मन के गीत संगीत ला सुनत हे, कुछ कहना चाहू आप मन हा? अब मैं हा मोर दर्शक मन ला अतने कहना चाहत हूँ कि मोर से अगर टूटे फूटे कोई गलती होइस होही, ओला माफ कर दुहू, लइका समझ के। आगे पीछे कुछ नहीं जानव, नहीं पढ़े हूँ तेकर सेती अगर कुछ गलत भी बोले होहूँ तो मोला माफ कर दुहू। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन हा। अउ वैसे कोई गलत शब्द अपन बोले नहीं हो, निश्चित रूप से हमर दर्शक मन भी काफी, आज पहली बार आप मन के इंटरव्यू होत हे हमर चैनल के माध्यम से। तो बहुत बहुत धन्यवाद भैया आप मन के, जो बहुत आप मन के जो है कीमती समय निकाल के हमला समय दे होते खाली, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जो है सुप्रसिद्ध गायक अमृतदास जी, जिखर मन के गीत संगीत ला हमन काफ़ी समय से सुनत आत हन और सुपर डुपर हिट की मन ह दे हे। तो उखर मन से हमन गोठ बात करे हन। और संगवारी हो, आशा करत हूँ हमर मन के बीच के जो है गोठ बात बहुत महत्वपूर्ण जानकारी आप मन ला मिलिस होही हमर गोठ बात के माध्यम से। तो अभी के लिए हमला दा विदा। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के अइसन नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहूँ मोर मितान चैनल के माध्यम से। अभी के लिए हमला दा विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन महेश जंघेल के साथ मोर मितान छुईखदान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।